शुक्र थियो सजन गॾिया के विचा पार पई अंगण आया ईदूं थियूं वया गम लही सौगन सामूंडनि जा आया पाणो पई रती कान रही मुंझारे जे मन में मुंहिंजा दोस्तो एक्सपर्ट हाजी चैनल में ॿियो चकर अवां ते जेको असां नई मालूमात पहुचाए चुका आहियूं जंहिंमें मुख़्तलिफ़ शाह साहिब जा बैत हूंदा हुई ख़बर खरी तब खिली खारे गिड़िया ॻाल्हि इन गुज जी ज़ाहिर न कयाऊं ज़री कालू बला कौल जी वही पत परी जेका साम्हूं ॾियनि सिफ़त सरी तंहिंजी कासिम क़ीमत न आहे का सुर ससुई मां बैत ॿुधाईंदुसि डूंगर तूं ॾाढो ॾाढा मूंसां ॾाढा आहियूं करें तूं ईअं तन में वहीं जी वण वढे वाढो ऐं कर्मनि जो काढो न त पथर पंध केरु करे ऐं सुर पूरब मां ॿुधाईंदुसि कन पट कापड़ कापड़ी जोगी जंहिंजा कोई न मट वीचारनि वसाया दुहा हलीम ते हट खाक जनी जी खट हलो तकिया पसूं तन जा कन पट कापड़ी कन वढिया कन चीर सदा वेहन साम्हूं आशिक उतर हीर तकिया ॾेई तन खे साड़ियाऊं शरीर जोगी ठग फ़कीर रिझाए रांदि खणी विया कन पट कापड़ी कन वढिया कन लाल इहे अब्दुल लतीफ़ चे न कहीं मोया माल हीणा जन जा हाल हलो तकिया पसूं तन जा कन पट कापड़ी कन वढिया कन धार उहे अब्दुल लतीफ़ चए वठी विया हिकु दफ़ो पहवार हीअं न क़बूल न हार हलो तकिया पसूं तन जा कन पट कापड़ी कन वढिया कन न कटाइनि उहे अब्दुल लतीफ़ ते था ख़ुदी खे खाइनि उहे उते ई आहिनि हलो तकिया पसूं तन जा प्यारा दोस्तो ऐं ॿियनि सुरनि मां बि कुझु खे ॿ टे बैत ॿुधायो त वहदहू ला शरीक लहू जिन चयो जन अलाह कान उनी पहुतो रब तन अलाह उन्हनि आशिकनि खे आबाद करे अल्फ़ अलाह अलीम आला आलम जो धणी कादर पंहिंजी कुदरत सी क़ाइम आहे क़दीम वाली वाहिद वहदहू राज़िक़ रब रहीम सो सारा सचो धणी चई हमद हकीम करे पाण करीम जोड़ी जोड़ जहान जी डूंगर मूंसां रो कढी पार पुनल जा सजण हुयो हिकिड़ो मूंखां फोड़ाए वियो सो कोन्हे कंहिंजो ॾोहो अमुर मूंसां ईअं कयो ॾुखी ऐं डूंगर हेठां पाण में रोअनि माण्हू मिरू पिया मामरे कखे कीअं चवनि उबा ईअं चवनि मुई असांखे बि मारियो डूंगर ॾुखो हिनखे दिला सां ॾिजनि घणो पुॼिजे तन खां दखा दोस्त विया हुजनि तूं कीअं सदा तन तो पाण पार पेर ॾुखो हे हाड़ो ॻाढ़ो हिंगोर टई जबल टिपींदी आसि उन खां पोइ बि चवंदी आसि जबल तो मूंसां जाड़ू पे कयूं नेका कुनफ़ यकून हुई नेकी हाय नेकी होय नेकी सिज हो नेकी चिंड हो नेकी बशर नेकी बोय तॾहिं टे ट्रोलियूं करे रब बिहारियो रोए पुनल पहिरीं सिफ़ में हो महद ॾिठो मुंहुं सात धणी जी सूंहं कासिम कलम नवाज़ियो सुर गंदरी में चवे थो तड़ तमाची आयो मथे तड़ तना अची पई का ओछ थी नूरीअ ते निगाह गंदरी चवण गुनाह जनी झोली चंड धुली पियो हेठि जर मथे मंजर पासे में वणरा अचे वञे विच ते का नूरीअ के सा जाम तमाची अल्लाह मिड़े मोहाणियूं मुखजी पियूं हेॾी महिल शुआ थियो हेॾी महिल कयां नेकी सिर सिज नेकी चंड नेकी शमश शुआ जॾहिं लथो पांद मुआत ने मरकन मच्छी वारियूं प्यारा दोस्तो अवां जी ख़िदमत में वरी बि मीडिया अवां खे पहुचाइण में कसर कोन जरा ऐं पंहिंजो माशाअल्लाह फ़कीर साईं हिकिड़ो त हीउ ॾिस अॼु बरसाती मौसम ही सीन ठहियो पियो आहे इन ते बरसाति जे लाइ हिकिड़ो को बैत ॿुधाईंदो तव्हांजी महिरबानी थींदी अॼु पणो तर पार ॾे ताड़े कई तवार हारनि हर संभाया सराहता संगार वाकारींदे बकरार वया कियूं कंदे कोटनि में अॼु पणो तर पार ॾे ताड़े कई तवार हारनि हर संभाया सराहता संगार वेचारा बकरार खेण पास खॼी विया अॼु पणो तर पार ॾे ककरियो कारियूं वसे थो वॾो फुड़ो टहकनि थियूं तारियूं लथियूं लुक लतीफ़ चे ढायूं तासारियूं भॼंदे भटारियूं वरी वथाणे आयूं माशाअल्लाह।